सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कोलकाता के हुगली नदी के नीचे से गुजरे वाला मेट्रो के करतन उद्घाटन। ई भारत के पहिला ट्रेन होयत। लोकसभा चुनाव लेल बिहार में 100 गो ऑब्जर्वर रहतन तैनात। बिहार विधान परिषद लेल बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार, मंत्री संतोष सुमन आउ जदयू के खालिद अनवर कैलन नामांकन। उत्तर प्रदेश में चार गो मंत्री लेलन शपथ। कांग्रेस के भारत जोड़ो न्याय यात्रा अब अंतिम पड़ाव पर। हाजीपुर जेल में बंदी के पीट-पीट के जान मार देवल गेल। सिवान के कनक मंदिर ज्वेलर्स में काम करे वालन मजूर मालिक के नशीला पदार्थ खिला के 50 लाख के गहना उड़ा ले गेलन। इजराइल पर मिसाइल से हमला होयल, जेकरा में एगो भारतीय के हो गेल मौत। बृहस्पति के चंद्रमा पर जीवन के अब कोई संभावना न लौके। बड़ी जल्दी टेलीविजन के पाछे छोड़ देता डिजिटल मीडिया। गया जी में सेना के माइक्रो एयरक्राफ्ट खेत में जा गिरल, लोग ओकरा उठा के बाहरे निकाललन। गया राम सागर तालाब में एगो पत्थल पानी पर तैर रहल हे, लोग के जुट रहल हे भीड़। लोकसभा चुनाव के देखइत गया शहर में फ्लैग मार्च कैल गेल, 85,000 के वसूली भी कैल गेल। तिलैया स्टेशन पर आज से कामाख्या एक्सप्रेस के ठहराव शुरू। और अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग में दिल्ली मुंबई के 29 रन से हरा दिलक। भारत इंग्लैंड के बीच अंतिम पांचवा टेस्ट मैच कल से धर्मशाला में। फ्रेंच ओपन में सात्विक चिराग और त्रिशा गायत्री के जोड़ी जीत से कैलन शुरुआत। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।